रुपये पाव टमाटर, 20 रुपये पाव, 20 रुपये पाव, 20 रुपये पाव टमाटर है भैया। छांट के लो, 20 रुपये पाव टमाटर। खुशी खुशी आप लोग देख डरे हो मैं बाजार। राम राम। राम राम। सब्जी ले रहे हो? हाँ, हाँ। का का सब्जी ले हो? बहुते सब्जी ले हों, का का बताऊँ? महंगाई ह बहुत बढ़ गए हे सब्जी के। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज मैं हा आए हों औद्योगिक ग्राम रसमड़ा के बाजार घूमे बर, और आज रसमड़ा के बाजार आप मन ला भी जो है घुमाहूँ मोर मितान चैनल के माध्यम से, देखो पूरा वीडियो ला। और आज के डेट मैं बात करऊँ तो आज है 22 मई 2022। तो आज के डेट में सब्जी मन के का भाव है, ओहू ल बताबो आप मन ला। पताल के भाव, टमाटर के भाव बहुत बाढ़ गए हे, इसे कहात हव आप मन हा। लगातार जो है मैसेज आवत रहिस हे संगवारी मन के, जो कुछ बाजार के जैसे वीडियो डाले रहों मैं, तो पताल के भाव काफ़ी बढ़ गए हे, इसे करके बतात रहिन हे ओमन हा। और आज जो है रसमड़ा बाजार में भी हमन आप मन ला जो है बताबो कि आखिर पताल के भाव का है और अन्य जो सब्जी मन के भाव का है, ओला आप मन ला बताबो और दिखाबो। तो पूरा ये वीडियो में बने रहू। आज मोला रसमड़ा के बाजार घुमाही रसमड़ा के मोर संगवारी राजेंद्र साहू। जय जोहार संगवारी मन ला। तो आज मैं आप मन ला रसमड़ा के बाजार घुमाहूँ और आज के बाजार में का का है, मोल भाव सब्जी मन के सब पता करबो। तो साथ में घूमबो हे संगवारी। तो बने रहो, अब चलो लेके चलथन आप मन ला रसमड़ा के बाजार। तो ये जो है देख सकते हो, यहाँ से जो है रसमड़ा के बाजार होथे शुरुआत। ये तरफ से अपन हा आप मन ला दिखा देथन, ये तरफ है शासकीय प्राथमिक शाला रसमड़ा, विकासखंड व जिला दुर्ग। और ये तरफ से आप मन ला लेके चलबो, ये जो है देख सकते हो दुकान है और ये तरफ बस्ती है और ये तरफ रोड आप मन ला मिलही, मेन रोड। तो शुरुआत करथन अब बाजार तरफ। एकता पैलेस। ये तरफ भी जो है कपड़ा मार्केट है अंदर में। तो ये तरफ सब्जी मार्केट वगैरह है, लास्ट तक वहाँ तक। सब्जी मन के रेट ला हमन हा जो है पूछे के प्रयास करबो। और ये तरफ पूरा देख सकते हो, शेड भी तैयार हो चुके हैं यहाँ के जो है रसमड़ा के बाजार में। आप मन देखू तो पुराना नजर आत हे मोला। हाँ, पुराना है। और ये भाजी, जरी भाजी है, कांदा भाजी है, पालक भाजी है, ये देख सकते हो। भांटा 10 का हाथ में, भांटा 10। और ये तरफ, ये तरफ से हमन आए हन संगवारी हो। कोहड़ा कैसे रुपये किलो? हाँ, 20 रुपये ना? अच्छा, ये तरफ भांटा भिंडी 10 हो गया कहा भैया। और आज रविवार हरे, रविवार के दिन यहाँ और बुधवार के दिन, दो दिन बाजार होथे हफ्ता में। आप मन ला आमा घलोक देखे बर मिलही, देख सकते हो, परवर भी है, देख सकते हो। तो यहाँ के बाजार के बारे में घलोक हमन ह जाने के प्रयास करबो। साहू जी, हाँ। रसमड़ा बाजार में जो है सब्जी मन आथे तो गांव से आथे, कहाँ से आथे, येला बताहू। आसपास बाड़ी है, है ना? हाँ। गनियारी तरफ बाड़ी है और पीपलछेड़ी तरफ है, है ना? तो आसपास नदी के पास बहुत सारा बाड़ी वगैरह वहाँ से आते हैं। अच्छा, ताज़ा रहथे सब्जी मतलब? हाँ, ताज़ा रहते हैं, हाँ। अच्छा जी, जी। करेला का भाव है भाई? ए छोटे, करेला जी। राधे ना वो चिलर करे। के रुपये किलो है? करेला 40। 40 रुपया किलो करेला। वो तरफ मसाला भी दुकान लगे हुए हैं। टमाटर 60 रुपया किलो। टमाटर 60 कहात भैया। महंगा है। महंगा है। ये तरफ भी है, ये दे, टमाटर 60 रुपया कहात हे। टमाटर 60। का होगे? टमाटर के 60 रुपये किलो है भाई। ये दे। जय सिया राम भाई। कुंदरू का भाव लगा हो भैया? 30 रुपये किलो ना? कुंदरू 30 रुपये किलो है। कुंदरू 30 रुपया किलो। और ठीक ठाक ऐसे है यहाँ के बाजार, मैं बता देता हूँ आप मन ला, बढ़िया अच्छा खासा है। नींबू के रेट जो है काफ़ी बढ़े हुए हैं, ऐसे कहा संगवारी मन ह। के रुपया भागे दाई? के रुपया भागे? 10 रुपया भाव कहाथे, चार ठन हे, मीडियम साइज हे। तो नींबू के जो भाव बढ़े रहिस हे, अब थोड़ा कम हो चुके हे पहली से। और ये गंवार फल्ली, गंवार फल्ली कैसे भैया? पाव 15 भाई, 25 का। पाव 15, 60 रुपये किलो, यानी कि 25 रुपये के आधा किलो दे दूँ, ऐसे कहाथे। दे दे। तो ये तरफ बढ़िया बस्ती अंदर में जो है बाजार लगथे, और ये तरफ पूरा जो है बस्ती हवे रसमड़ा के, बड़े बस्ती हे, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ। और ग्राम पंचायत रसमड़ा एक ही गांव के मतलब हवे पंचायत, है नी? ये देख सकते हो कटहल, आप मन ला दिखाई देत होही, बढ़िया काटत भैया हे। कैसे रुपये किलो भैया कटहल? 30 रुपये किलो कटहल के। और ये जो है जय माता दी, ये जो है सांस्कृतिक मंच, सांस्कृतिक मंच हरे यहाँ। अच्छा, दुर्गा यहाँ यहीं पास स्थापित होथे, हाँ। यहीं पास जो है दुर्गा जो है बैठाथे कहाथे। और सबसे पुराना है हमारे गांव की तरह ना। अच्छा, पुराना मंच हरे। हाँ, सबसे पुराना, मतलब एक बार वो बने हैं, लेकिन कभी तो दुर्गा उर्गा जो प्रारंभ, ओरिजिनल मतलब स्थापना करे तो सबसे पुराना यही है। अच्छा, अच्छा। ये साहू जी हमन ला बतात हे। साहू जी, आप मन बढ़िया जो है अउ जानकारी दू हमर संगवारी मन ला रसमड़ा के बारे में। और ये तरफ जो है यहाँ से जो है लास्ट हो जाथे दुकान लगे के। और ये जो है बढ़िया बर के पेड़ हे। कैसे रुपया हे राहुल, लौकी हे का? 6 रुपया लौकी हे, 10 रुपया ना? बढ़िया बड़े बड़े हे। 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया कहाथे। नहीं आए ना वो। और एक तरह आप मन ला नजर में देख लो, बढ़िया जो है भीड़ हवे। ठीक है, सब्जी के अलावा कपड़ा, चप्पल, जूता, फैंसी दुकान भी जो है अलग साइड में जो है लगे हुए हैं। बढ़िया जो है देख सकते हैं। भिंडी 20 रुपये कहाथे भैया, हाँ भाई। अच्छा, वो तरफ अउ सब्जी वाला हे, वो तरफ भी आप मन ला लेके चलबो। चल, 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 कुछ नहीं ले, चल। लहसुन आधा किलो 30 कहाथे। और यहाँ के बारे में कुछ जानथन ना, साहू जी बताही हमन ला, क्योंकि ये गांव हा इंडस्ट्री एरिया हरे, मतलब। हाँ, इंडस्ट्रियल एरिया है, यहाँ बहुत सारा फैक्ट्री वगैरह है, है ना? का का हे बताहू थोड़ा हमर दर्शक स्टील फैक्ट्री है, पानी पाउच के है, गोदाम है, है ना? तेल मिल है, बिस्किट फैक्ट्री वगैरह बहुत सारा है, है ना? तो और रुई फैक्ट्री भी है। अच्छा। तो मतलब बहुत सारा फैक्ट्री आप मन ला मिलही, अलग अलग टाइप के मतलब प्रोडक्ट यहाँ बनते हैं ना। हाँ। तो का नाम से ज़्यादा जाने जाथे औद्योगिक क्षेत्र ला? तो औद्योगिक क्षेत्र बोराई रसमड़ा करके जाने जाते हैं ना। हाँ। अच्छा, थोड़ा एकर सेती आप मन ला थोड़ा काला काला नजर आत होही, यहाँ के जो है जमीन के बात करन या फिर ऊपर में जितना भी जगह, तो ये प्रदूषण के प्रदूषण के थोड़ा प्रभाव आप मन ला दिखाई देत होही। कंपनी है तो दिखना ही है। ये देख सकते हो, भाजी आप मन ला दिखाई देत होही। और ये तरफ जो है लड्डू है, मुर्रा है, चना। ये खजानी वाला एरिया है। खजानी वाला एरिया हरे लइका मन के। और ये तरफ भी जो है दुकान लगे हुए हैं सब्जी के सब। हाँ, कैमरा हरे, कैमरा। रसमड़ा के तुम्हर गांव के बाजार के वीडियो बनात हन और कुछ नहीं करत हन। हाँ, गोभी कैसे रुपए किलो है भैया? 40 रुपए किलो ना, गोभी 40 रुपए किलो कहाथे। ये तरफ बढ़िया जो है, एक साइड जो है सब्जी के दुकान लगे हैं, तो वो साइड जो है कपड़ा के दुकान लगे हुए हैं। बढ़िया जो है तालमेल के साथ दुकान लगाथे। और अच्छा खासा भी माहौल है शाम के समय, अभी लगभग 6 बजत हे, तो शाम के ही अधिकतर जो है ये बेरा जब धूप ह जो है कम हो जाथे तो लोगन मन ह बाजार करे बर आथे। ये देख सकते हो बढ़िया। हाँ, ये जो है श्रृंगार वाला जो है दुकान आप मन ला देखे बर मिलही। आर के एग रोल सेंटर। जहाँ भी छोड़ते हैं, कपड़ा दुकान। हाँ, कपड़ा दुकान बढ़िया है। अरे, काफी बड़े बाजार है भाई। अपन मोला लगत रहिस कि वो तरफ घूमे हो तो वही बस खतम हो गए होही का करके। तो बीच में थोड़ा ये बने हुए हैं, एखर सेती जो है दो भाग में बटे टाइप के हो गए। बड़े जगह में जो है रसमड़ा के बाजार होथे। और ये देख सकते हो आप मन ह, ये तरफ भी जो है बढ़िया भीड़ है। रसमड़ा जो है दुर्ग जिला में आथे, छत्तीसगढ़ के, और ज़्यादा दूर नहीं है दुर्ग से। रेलवे स्टेशन भी है यहाँ पर। हाँ जी, यहाँ रेलवे स्टेशन भी है, साहू जी बतावत हे। 5 से 7 किलोमीटर आपको जैन मंदिर भी मिलेगी। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के सिटी भी। हाँ, हाँ, जैन मंदिर पास में है नागपुरा में। और ये साइड से हमन हा आप मन ला दिखा देता हूँ, पानी टंकी भी है आगू में। पुराना वाला पानी टंकी। नमस्कार, मोर मितान चैनल वाला संगवारी ला जय जोहार। जय जोहार भैया। का नाम है भैया? मोर नाम श्रवण बघेल, आपके मोर मितान चैनल से जुड़े हूँ भैया। अरे क्या बात है, तो आज आप अपन आप ला स्वयं देखो मोर मितान चैनल में। बहुत खुशी होइस कि आप लोग देख डरे मैं बाजार में। हमला खुशी होइस हे। सब्जी लेत रहो भैया? ए, चलत भैया। चलत हे, कैसे है तो सब्जी उब्जी भाव? सब्जी भाव यहाँ बहुत महंगा है भाई। महंगा है? बहुत ज़्यादा। का सेती महंगा लगत हे रहन? आप बतावे। महंगाई बढ़ गई है। महंगाई बहुत ज़्यादा बढ़ गई है। अच्छा, चलो ठीक है, फिर वीडियो बनाथन भाई और फिर मिलबो। हाँ। ठीक है। हाँ। करेला, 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 तो ये देख सकते हो भैया जो है करेला, देसी गंवार फली बेचत हो कहा। करेला, गोभी। टमाटर के का भाव है भैया? टमाटर 20 रुपये पाव भैया। 20 रुपये पाव। और ये जो है कांदा के? कोचई के 10 रुपये पाव। 10 रुपये पाव ना। चलो ठीक भैया, मोर मितान देखते हो का भैया? हाँ। धन्यवाद भैया, आज देखहूँ अपन आप ला। तो ये देख सकते हो महेंद्र किराना स्टोर जो है सामने में दिखाई देते हैं, महेंद्र टेलर्स भी है और किराना स्टोर्स भी है। और ये साइड जो है का बोले हो अपन है चिकन, चिकन है, हाँ। Chicken centre. Chicken market, chicken मच्छी वगैरह है, चिकन दोनों, हाँ। वो टंकी के जस्ट पास में। हाँ। तो वो तरफ अलग से सेपरेट कर दिए नॉन वेज है तो। हाँ, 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 बिल्कुल अलग जरूरी है। 20 रुपये किलो आलू है ना, आलू 20 रुपये किलो कहा भैया है। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि जब मैं हा एक घटना घटित होय रहिस मोर संग में, आप मन ला मालूम है, मोर एक्सीडेंट होय रहिस हे बीच में, तो वो जो है जब रसमड़ा के जो है बाजार घूमे बर मैं आवत रहे हूँ, वही दौरान जो है एक्सीडेंट होय रहिस हे 16 जनवरी के। और आज फाइनली रसमड़ा बाजार में हा आ चुके हूँ और रसमड़ा बाजार में निकले रहूँ तभे मोर नेहरू नगर भिलाई में एक्सीडेंट होय रहिस हे। तो अब फाइनली आए का मौका मिलिस हे, तो ये दे घूमत हूँ, आप मन ला भी जो है घुमात हूँ रसमड़ा के बाजार। और जो भी होथे अच्छा के लिए होथे, कोई हमें अब दुख करबो तो फिर कैसे जिंदगी चला सकबो, तो जो भी होथे अच्छा के लिए होथे। और ये तरफ गाड़ी वाड़ी साइकिल रखे के लिए है, कपड़ा लत्ता भी दुकान है। और ये देख सकते हैं फैंसी। तो अब मोला लगथे कि हमन ह रसमड़ा जो है बाजार घूम डरे होबो, अइसे लगत हे। और संगवारी मन घलो घूम डरे होही, अइसे लगत हे। गुपचुप चाट दुकान लगा है भैया। ये जो का मड़ई जो है वो 26 जनवरी को होथे हर साल। अच्छा, हर साल जो है 26 जनवरी के यहाँ के मड़ई होथे, बतात हे। अब ये साल के साल नहीं हो पाइस हे। लेकिन हर साल 26 जनवरी फिक्स है यहाँ के मड़ई होना। हाँ। तो अउ कुछ बचे होही तेला हम पूछे के प्रयास करबो, जो है साहू जी बताही। साहू जी, अउ कुछ ऐसे तुहर गांव के विशेषता होही तेला हमर संगवारी मन ला बताहू। कभी कभी तो ये मतलब आसपास में सबसे बड़े गांव यही है, है ना? हाँ, हाँ, रसमड़ा है। हाँ, तो यहाँ 12वीं तक स्कूल है, है ना? हाँ, हाँ। पहले से है। हाँ। और इंडस्ट्रियल एरिया है, तो फिर बाहर बाहर से बहुत आदमी यहाँ मतलब काम की तलाश में, है ना? हाँ, हाँ। काम करते हैं बाहर बाहर से आके। अच्छा। तो बहुत पॉपुलेशन यहाँ की बढ़ गई है वजह से, अच्छा। इंडस्ट्रियल एरिया की वजह से। हाँ। तो ऐसे नहीं है कि छत्तीसगढ़िया है और छत्तीसगढ़िया के अलावा गैर छत्तीसगढ़िया मन भी सब यहाँ है। सब बहुत, हाँ, बहुत बाहर बाहर से मतलब आदमी यहाँ के अभी रहे थे, बसत किराए में है। हाँ, हाँ। राम राम। राम राम। सब्जी लेत रहो? हाँ, हाँ। का का सब्जी ले हो? बहुते सब्जी ले हो, का का बताऊँ? अच्छा, बहुत अकन ले हो? हाँ। सब्जी मन के कैसे है, सस्ता है रेट है कि महंगा लगत हे? सब्जी में टमाटर महंगा है। अच्छा, महंगा है टमाटर ना? रसमड़ा में रथो? हाँ। कतेक साल से यहाँ बाजार लगत हे, आपके जानती में बताओ। अरे, मैं तो 47-48 साल से तो मैं ही रहत हूँ। अच्छा, अउ ओकर पहिले से बाजार लगत हे। अच्छा, ओकर पहिले से बाजार लगत हे। यही मेरा लगत कि दूसर जगह लगत हे? यही जगह लगत हे। यही जगह लगत ना? हाँ, यही जगह। अच्छा, रसमड़ा गांव के बारे में आप मन ला जानकारी होही कि रसमड़ा गांव के नाम कैसे पड़िस? रसमड़ा गांव के नाम कैसे पड़िस? अब तो अतका जानकारी नहीं है, लेकिन रसमड़ा बहुत सीमित रहिस हे। हाँ। अभी बहुत ज्यादा बढ़ गए हे अभी। का कारण से बढ़िस हे? अब सब ये कंपनी लग गए। कंपनी लग गए थे? हाँ, अच्छा। सब बहुत सब आ गए। हाँ, पहले रसमड़ा ये डहर तो कुछ भी नहीं रहिस हे। ये बस ये स्कूल से ऐसे खाली स्टेशन तक रहिस हे। हाँ। 40 साल, 45 साल पहली के बाजार अउ अभी के वर्तमान के बाजार का कुछ अपना अंतर नजर आथे? बहुत अंतर है, काफी अंतर है। अभी के लड़का, अभी के युवा मन ला बताओ कि पहली के बाजार कैसे टाइप के कुछ रहा है? हाँ, तो अभी के बाजार में बहुत सब कुछ मिलथे। अब पहले के बाजार में खाली सब्जी, भाटा वगैरह सब मिलत रहिस हे। अच्छा, पहली के बाजार में पैसा में ही खरीदी करो कि सामान के बदला सामान घलोक रहे? नहीं, नहीं। नहीं रहिस हे? पैसा के बदला। पैसा अच्छी रहा है। हाँ, हाँ। अच्छा, काहे कि कुछ जो है ना, पहली जमाना में सामान के बदला सामान देवे, ऐसे घलोक सिस्टम रहिस हे, तो यहाँ नहीं रहिस ना? अच्छा, का नाम है बाबा आपके? मोर नाम है राम प्रवेश शर्मा। जी, जी, शर्मा जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन हा अच्छा बताए हो रसमड़ा बाजार और रसमड़ा गांव के बारे में, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन कुछ बताओ दाई, ले डरेव सब्जी? हाँ, ले डरे सब्जी। महंगाई ह बहुत बढ़ गए हे सब्जी के। अच्छा, तो पेट्रोल के रेट तो काली कम करिस कथे मोदी सरकार ह। का पता? 9 रुपया, 10 रुपया कम होइस हे कथे पेट्रोल के, डीजल के। तो अब सब्जी मन के रेट घलो कम होही का? का पता? तो अब गरीब आदमी मन बर तो परेशानी होथे। हाँ, परेशानी तो है, वो तो है। 80 रुपये, 90 रुपये किलो टमाटर बिकत हे। हाँ। और टमाटर ला तो खाना छे, सब्जी में डालना छे, महंगा कतनो रहे, है नी? हाँ, ठीक है भाई। तो ये देखे हो आप मन हा, ग्राम रसमड़ा के जो है सियान मन हा बताइन हे यहाँ के जो बारे में, बाजार के बारे में, महंगाई के बारे में उखर मन के बोलना है कि महंगाई काफ़ी बढ़ गए है और घर चलाना तो बड़ा दिक्कत होथे, इसे कथे। फिर भी कतनो बढ़ जाए महंगाई हा, खाना पीना तो छोड़ नहीं सके और ले चला पड़ही छे, ये देख सकते हो। तो संगवारी हो, अब वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करन। मैं आशा करत हूँ आप मन ला रसमड़ा बाजार के वीडियो अच्छा लगिस होही और सब्जी मन के जो है का भाव चलत हे, ओमन ला भी जो है जाने बर मिलिस होही आज के वीडियो में। और तो फिर अब समाप्त करथन यहाँ के जो है वीडियो ला, जो है आप मन हा बिल्कुल मया दुलार देवत रहो, जैसे हमारे जम्मो वीडियो ला देखथव, लाइक करथव, शेयर करथव, कमेंट करथव, तो वहू वीडियो ला मया दुलार रहो। अब लास्ट करथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।